सिंध धरती सां गॾोगॾु अवां जो ॼातल सुञातल ज़ुल्फ़कार। जीवन वस्ती में असांजो दोस्त मौजूद है। असां उनखे चवंदासीं त पंहिंजो बयान हाज़िर करे ऐं उनजो नालो है सरफराज। जी सरफराज खान सां वटि खड़ो आहे, चए थो तब्दीली किथे आहे। असां मुहागन खे मुंहुं ॾेई रहिया आहियूं। गुरबत सफ़ा असांखे ॻाए वेठो आहे त असां हुन वटि मौजूद आहियूं ऐं हींअर असां हुनखां कुझु पुछंदासीं। जी खमीदा खान। जी बिल्कुलु सरफराज, असां गुरबत खे मुंहुं ॾेई रहिया आहियूं। मुंहुं बि ॾाढी थी वई आहे, अटो महांगो थी वियो आहे। असां बेलो खाऊं था त बेलो बुख ते आहियूं। त इमरान खान चयो त वज़ीर आज़म तब्दीली थी, उहा तब्दीली हाणे किथे आहे? नज़र त कान थी अचे, अञा उन खां ज़्यादा थी वई आहे। असांजा नंढड़ा ॿार बुख मरनि था ऐं असां उन्हनि खे स्कूल बि नथा पढ़ाए सघूं ऐं असां उनजा कपिड़ा बि नथा वठी सघूं। असांजा ही नंढड़ा ॿार ही तव्हां ॾिसा पिया, असांजा नंढड़ा ॿार जेके सुथड़ा बि कान्हनि, जंहिंजे असां सुथड़ा नथा वठी सघूं। ॾाढो असां गुरबत खे असां मुंहुं ॾेई रहिया आहियूं। त ख़ुदा असांजो कुझु कयो वञे, ख़ुदा अटो सस्तो कयो वञे। मां हथ वधी वज़ीर आला खे गुज़ारिश करूं ख़ुदाया उहा ॻाल्हि घटि करे असां ग़रीबनि ॾे। बिल्कुलु जीअं त असांजा कमिशनर गॾु आहे। हिन वक़्त जी ख़बरूं अॻियां असांखे इजाज़त ॾींदा। अवां जो ॼातल सुञातल ज़ुल्फ़कार सिंध धरती सां गॾोगॾु ज़ुल्फ़कार। ख़ुदा।